त संगवारी हो, फिलहाल अभी राहुल साहू के घर के छत ऊपर आ गे हों। त संगवारी हो, अभी छत ऊपर में हे, बहुत झी आदमी मिले भी आए हे काफी दूर दूर से। त चलो आप मन ला बताबो, छत में नीचे में रहिस राहुल साहू त आप मन ला बताए रहेन, बाकी अब ऊपर में आ गे त चलो अउ बताबो आप मन ला, ओकर मम्मी पापा ला भी मिलाबो, आप मन इंतजार रखे रहो। त संगवारी हो, आप मन देख सकत हे जगह फोटो सोटो सब क्लिक करवात हे राहुल साहू के साथ बढ़िया से। हाँ, ये देखो, राहुल साहू अभी बेचारा बैठे हे जगह, मोबाइल पकड़े हे शायद, छोटे से मोबाइल एक ठो। ठीक है। आस पास में थोड़ा लोग लेकर रही थी, है ना, रिश्तेदारी। काय है? है? संस्कार स्कूल के सर हमन। त संगवारी हो, फिलहाल ये दे का ओती खाए हे। संस्कार स्कूल जैजैपुर से है। संस्था जैसो जैजैपुर। थोड़ा बता दो ना, थोड़ा बता दो। हमारे स्कूल का नाम है संस्कार स्कूल जैजैपुर। यहाँ से इस वर्ष रेणुका चंद्रा जो है पूरे छत्तीसगढ़ में टॉप 10 में थर्ड प्लेस में है। जी। और हमारे जो जांजगीर चांपा जिला है उसमें फर्स्ट प्लेस में है ये। ठीक है। और ये जो स्कूल है वो विगत 20-22 वर्षों से ये संचालित है। और प्रत्येक वर्ष यहाँ के जो बच्चे हैं वो लगभग मतलब अच्छे मुकाम हासिल करते हैं। ठीक है, ठीक है। त संगवारी हो, फिलहाल ये जगह राहुल साहू मिले बर आए रहेन, फिलहाल ये जगह एक ठा स्कूल वाला भाई बहन भी मिलिस हे, भैया मन जैजैपुर बताइस हे, आप मन ला भी फिर फिलहाल जानकारी दे दिस हे जो कुछ रहिस तेला, ठीक है। त फिलहाल राहुल साहू भी पकड़ा दे हे ओदे, ठीक है, अच्छा से। अउ चलो ये जगह फिलहाल ये सब झी मिले बर आ गे, आप मन ला बताए हों। अउ आप मन इंतजार रखे रहो, मिलबो तो कहाथन, मम्मी पापा मन कहाँ हे मन के। त संगवारी फिलहाल अभी देखे राहुल साहू के साथ में जो ओकर मम्मी रहिस हे, ठीक है, मोला जानकारी नहीं रहिस हे, त नीचे अंगी से वो आत हे, ओकर बाद फिर से बातचीत करबो अउ ओकर बाद आगे बुलाबो। त संगवारी हो, राहुल साहू ले तो काफ़ी ज़्यादा मुलाकात हो गे हे अउ दो तीन घा मिल डारे, ठीक है, अउ ओकर मम्मी भी थोड़ा बहुत आप मन देख डारे, थोड़ा बहुत। अउ घर के मन को जानी अभी बिजी हे काय, शायद अब देखत हन बताहा बताहा करके कतका का डारे हों आप मन ला, शायद पता नहीं मिल पाहा के नहीं पाओ। अब नहीं मिल पाबो त भागबो, काय करबो, ज़्यादा टाइम अब बहुत दूर लाए हन सरायपाली एरिया से। आसपास के आप मन देखत हो त मोर चैनल ला सपोर्ट जरूर करो, चैनल ला सब्सक्राइब जरूर करो, ठीक है। संगवारी हो, कुछ इस प्रकार से छत हे राहुल साहू के ये दे, अउ गांव के भी थोड़ा से आप मन व्यू देख लो, बाकी अलग ब्लॉग में आप मन ला पूरा व्यू मिल जाही टोटल। ये देखो, बहुत दूर दूर ला मिले आत हे। तो अभी छत में हन फिलहाल, ये जगह रहिस राहुल साहू फिर से चल दिस घर अंदर, अउ ओकर घर के मन ला मिलबो कहत रहेन, बाकी अब ज़्यादा भीड़ होथे त पता नहीं, अब खाना उखाना के टाइम हो गे हे, 12 बजे के समय हे, त अब का बहुत टाइम हो गे, त देखबो अब चलथन ना भैया, अब जब मिल पाबो ठीक है, अभी थोकन नीचे जात हन, घर अंगला निकलबो, थोड़ा बहुत दिखा दे अंदर हल्का फुल्का, ठीक है। साथ थोकन बता, तो राहुल साहू के कुछ इस प्रकार से आज टाइम तो हम नहीं बता रहे हैं। चल, चल, आजा। तो कुछ इस प्रकार से नज़ारा है घर के। त संगवारी हो, बहुत टाइम ला आप मन ला बताबो कहत रहेन, त ये देखो फिलहाल राहुल साहू के दादी आ गे हे, ठीक है। त थोकन बोल दो एक जना, कुछ होय। हमर राहुल ह ना बोर म गिरे रहिस, त बहुत हमन ला बहुत दुख रहिस हे। मोर बेटा निकालही के नहीं, कहूँ ला लागत रहिस हे, संसो लागत रहिस हे। हाँ, निकाल गे, अउ बढ़िया ये दे आगे, बढ़िया हो गे। हाँ, सबके दुआ ह लगिस हे, बढ़िया मस्त। दुआ ह लगिस हे, सबके आशीर्वाद ह, सबके आशीर्वाद ह लगिस हे। छत्तीसगढ़ के आशीर्वाद। अच्छा खासा मस्त सपोर्ट सब करिस हे बढ़िया से। सब करिस हे सपोर्ट सबका। त संगवारी हो, राहुल साहू के दादी से भी मिल लेहन। त चलो, आप मन ला मिलाबो मिलाबो कहत रहेन, फिलहाल अब मिल लेहन एक आध दूजे, पूरा फैमिली ला आप मन ला बताएन, थोड़ा बहुत आप मन ला दिखा भी होही, बीच बीच में देखे भी होही, ठीक है। तो चलो, पूरा आप मन ला व्यू बता देहन, अब निकलत हन यहाँ से। त संगवारी हो, पूरा आप मन ला टोटल व्यू बता दे हन राहुल साहू ले का हे कैसे। तीसरा दिन यहाँ डिस्चार्ज होके आइस हे, पहले भी बताए हंव आप मन ला, 3 दिन हो गिस हे डिस्चार्ज हो गे, हॉस्पिटल से घर आ गे। अउ अच्छा खासा मस्त रेंगत बुलत हे, बढ़िया आप मन देखे भी हो बीच बीच में। बाकी बनाए हंव, बनाए पर रेंगत बुलत तक ले नहीं बनाए रहे, बैठे रहिस हे, बाकी गोड़ ह ठीक हो गे, धीरे धीरे पूरा ठीक हो गे, ठीक है। तो अगर आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही दिल से, अगर दिल से छुइस होही, चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू। अउ अब का ही बताऊँ, पूरा छत्तीसगढ़ ह सपोर्ट करिस हे भाई, आप मन पूरा सपोर्ट करे फुल। तो राहुल साहू हमर सामने में खड़ा है, अच्छा खासा बढ़िया है आप मन के दुआ से। तो चलो मिलथन नवा ब्लॉग में कुछ नया के साथ। तब तक के लिए बाय बाय, टाटा।